नृत्य चलत हे, वो तो संगीत शास्त्री जी देवलोक में बाज गाज चलत हे, कोई मामूली बात थोरे। बड़े बड़े उर्वशी, रंभा, मेनका, अप्सरा, ये मन नृत्य करत हे, पाँव घुंघरू बांधे हे, चले लग गे दादा। ता के पग घुंघरू बांध मीरा नाची थी। छम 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 नाचत हे, एक झन ल मोंजरा दिस तहन दूसरा डांसर आ गे। तिही च मोंजरा पाबे दुखही, हमू नाचबो किहिन। वो गप गप ले तोप डारिस अइसे। घूंघट ला वो शुरू करे हे दादा। घूंघट के पट खोल रे तो पिया मिलेंगे। फेर तोपत हे, फेर उघारत हे। ओला मोंजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे में समय बिता दिस। कइसे? नाचा देखत देवता मन। एती विश्वामित्र तपस्या बढ़िस नहीं, त देवलोक डोले लग गे दादा। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। डोले लग गे, आसन डोलिस, इंद्र कहे लग गे, "अरे, मैं अतका तपस्या, अइसने तपस्वी नहीं देखे हों जे इंद्रासन ल हला देथे।" हो सकथे राजा हे, अयोध्यापुरी के राजपाट ल छोड़ के साधु बने। अउ एकर मन में लालच होही इंद्रासन ल पाए के, तब एक काम करो, ना रहे बांस न बजे बांसुरी, ये तपस्वी के तपस्या ल टोर दव। प्रेम से बोल दुर्गा। जय। ये मृत्यु लोक में आज भी प्रभाव हे। अच्छा भजन कीर्तन करबे नी, त कोनो न कोनो विघ्न बाधा आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। रहा तो भगवान के कतका प्रेमी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। विश्वामित्र महाराज तपस्या में लीन हे, दियार जग गे हे, बड़े-बड़े सांप डेरू मन डेरा बांधे हे, है नी? अउ ऊंचे, हाँ, मेनका अप्सरा ल भेजे लगे, मेनका कथे, "काय महाराज, जा वो तपस्वी के तपस्या ल टोर देबे, जा, है नी? तोर में अतका सुंदरता हे, हाँ, अउ तोर में गुण हे, कला हे, नाच कूद के ओकर तपस्या ल बिगाड़ देबे, जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। बिहनिया के बेरा हे दादा, है नी? उही जंगल में उतरे लग गे देवलोक ले मेनका अप्सरा। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलफुकी, गोड़रिया, जंगल में जाबे तब मिलथे वो चिरई मन। अउ वहू मन भगवान के नाम जाप करथे, श्याम, श्याम। अइसे कहाथे, जंगल में जाके देखव, मइनसे सुत उठ के राम नइ कहे, लेकिन वो पशु पक्षी मन भगवान के नाम लेथे। हाँ, श्याम, श्याम, नान नान रहिथे चिरई मन कही, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहात रहिथे। हमन चाँव चींव करत हे कथन, चाँव चींव नइ करे दादा, भगवान के नाम लेथे। एक ठन वह बादर में चटक गे के सही रथे चिरई, है नी? वो लमगोड़ी चिरई कथे। अई कन्हैया हे वो, सिंह। अई कन्हैया हे वो, सिंह। चटक जथे वो। अउ बादर में पान ह चटक गे हे, वो पान नइ होय बहिनी। हाँ, वो चिरई, अउ वो चिरई उल्टा सुतथे गोड़ ल टांग के अइसे। रामायण में वर्णन हे, रावण के घमंड के बारे में उपमा दे हे, अउ तुलसीदास जी महाराज अइसे गोड़ ल टांग के सुतथे वो चिरई। कइसे? सब चिरई मन पूछिन ओला गा, "ते कइसे अइसे टांग के सुतथस भइया? हमन अइसे टांगथन ते तुलन जथन। अउ ते कइसे अइसे टांगथस?" वो गोड़ ल कोनो टांग के सुतथे का? इहाँ सारंगढ़ में वो डोर में बांधे रहिबे ते सोझ हो जाय। कथे गोड़ ल टांग के सुतथे, वो चिरई उसने सुतथे, गोड़ ल टांग के ऊपर डहर। तब चिरई मन पूछिन, "कइसे ते इसने गोड़ ल टांग के सुतथस भइया?" वो कहे लगे, "देखो रे, अतका बड़ बादर ऊपर में टंगा हे, हैं? अउ सबो झन सुते हन, अउ बादर गिरही चपका जाबो, तेकर ले मैं गोड़ ल टांग देंव। बादर गिरही त मैं अरहा जहूँ," कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चिरई के रोके सरग रुकही गा, देखव। है नी? तो चिरई मन कलोर करत हे, भजन करत हे, बिहनिया के बेरा हे दादा। तब पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। अप्सरा उतर के शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, हाँ, वो साधु ल खोजे लग गे गा। उइच उइच कर घूमे, लेकिन साधु नइ दिखत हे। काबर? वो तो दिहाड़ चघ गे हे ना, तपस्या में लीन हे, शरीर के सुध नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अइसने बइठे रहतिस त देखते, वो तो दिहाड़ चघ गे हे, वाल्मीकि बन गे हे। अइसे तपस्या करे पहिली के महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब अभी हमन तपस्या करे सकबो? एक दिन के उपास ल बने नइ रहे सकन तेला। अभी नवरात्रि उपास कम चलत हे गा? हाँ, अई हर साल रथस या? हाँ, हाँ बहिनी, हम हर साल उपास रथन। हाँ, उपास कोन ला रहे के? जे बने शरीर बने हे, मोट टांठा, रेंगे बुले नइ सकत हस, बइठे उठे नइ सकत हस, ते 9 दिन ले झन खाए को कनी सटक जाबे। लिड़िंग लाड़ंग हे, जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत हे उपास रखे। नहीं, मैं हर साल रथों या नवरात्रि हव, हर साल नवरात्रि में रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे। का मतलब हे तोर पर उपास रहे से? उपास लांघन ल उपास रथे का? उही ल उपास कथे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी सब भोजन पा के आए हैं। हम पाए हैं, आपो मन पाए हो। अब भगवान के कथा श्रवण करत हो ना, तो हृदय में भगवान के निवास हे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास हे ददा। लांघन ल उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हृदय मन में श्रद्धा राखव, विश्वास राखव, है नी? वो माता जी आहे तेकर प्रति, है नी? 9 दिन ले पूजा करत हो तो ओकर चरित्र चित्रण हमर ऊपर झलके, तब ते उपास रबे ते बनही, है नी? आजकल कहाँ पाबे? एक दिन के उपास ल बने ढंग से नहीं रहा आदमी। काली उपास रहना, आज व्यवस्था करवाई। केरा लानबे गा। काली हम उपास रबो कथे। त ते उपास रब त केरा से का मतलब हे तोला? दूध ल चाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ल बोजत हस, काला उपास। ओला हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, का लाग करे उपास धास हे तेकर संग। त उपास ह समझ आथे, ये धास ह काय? वो तो धांसे हे शरीर, सेव केरा। वो तो हमन जीवन भर रही जबो उसने। कइसे? अब अब्बड़ उपास हमर छत्तीसगढ़ में। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस गा? का वह बेटा उपास। ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती उपास रथेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उधान नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मल रे। कम लुगरा अमरई चले। कइसे? भांची उपास, भांचा उपास। अब तीजा फेवरेट हे ददा तुंहर तीजा। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटराक नान। तीजा उपास हे, फेवरेट उपास ही का, आधा रात ले करू भात खाथे। आधा रात ले करू भात खाही तिजहारी मन। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस ओ? धर लइका ल। हमन करू भात खाय जात हन। वो लइका ल पटक के रेंग दिन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेश्वरी कथे, काय दीदी, भैंसी दूध के चाहा बना देते या, ते दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबो। फेर काकरो जांगर नी चले ददा। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास में। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मेनका अप्सरा खोजे लगे महात्मा ल ओ जंगल में, लेकिन नी पइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहिच करा घूम फिर के लेकिन पाइस नहीं। इंद्रदेव कहे लगे, महाराज, वो तो जंगल में नहीं है, तपस्वी हस कथस, कहाँ है? अरे, वो वाल्मीकि के रूप में परिवर्तन हो गे हे, है नी? शरीर में दियार चघ गे हे, दियार। कइसे? उही तो साधु हे। अतक तपस्या करत तब आसन डोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करों महाराज, वो तो दिखबे नहीं करत हे। अउ जंगल में कतको वाल्मीकि बने, कतको भीम, कते साधु एक में का जानव। त एक काम कर, पानी गिरवा दे उहाँ जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पानी गिराबे ना, तब वाल्मीकि ह घुर जही पानी में, बोहा जही दियार ह, अउ साधु मोला दिख जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो वरुण देवता पानी बरसाय लग गे दादा, बादर गरजत हे, चिड़ी, हाँ, बादर गरजे लग गे, पानी बरसत हे दादा। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो। बजाव ना वो, ओल्ड गाना हे, वो डोकरा जमाना के गाना हे। अभी टीवी में भी मिले एला। किसे? हाँ। पहिली गड़गड़ गड़गड़ पानी बरसे, बादर गरजे, अब के पानी ठिकाना नइ परे। त आजो आए हन तब पानी कइसे गिरिस हे? पानी सिटी रे सिटी गिरत हे जी। पानी सिटी रे सिटी गिरत हे जी। सिटी सिटी में का ठिकाना परी? अब पहिली के पानी, तब गड़गड़ गड़गड़ बदरा गरजे, चम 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 बिजली हो, बादर गरजे लगे। जब पानी बरसिस दादा, त साधु तपस्या में बइठे रहय ना, त दियार निकले रहय, त छक छक ले धोवा गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े बड़े सांप डेरू रहय, तेमन सब भागे लग गे। साधु पानी गिरिस तेमे छक छक ले धोवा गे, गोरा नारा साधु। अउ विश्वामित्र महाराज राजा रिहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे मेनका, अब देख साधु तोला दिख जाही। देखिस साधु विश्वामित्र ल नहीं, ये अप्सरा मोहा गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अप्सरा मेनका मोहा गे ओ साधु ऊपर। ता तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। ये अप्सरा हे ना, उसने साधु नइ देखे रहिस दादा। हाँ, अब मृत्यु लोक में अतना सुंदरता हे, भले मरथन ते मरथन, हर चीज के उपयोग करथन। देवलोक में कहाँ नंदिया नरवा पाबे? इसने नवरात्रि बइठही कथस उहाँ, दुर्गा दाई नइ बइठे। ता गा, कहाँ गणेश बइठही, कहाँ दुर्गा बइठही, कहाँ गौरी गौरा, कइसे? न उहाँ तरिया नइ हे, झरना नइ हे, हे नी? कोई चीज के सुविधा नइ हे। जतका भी सुंदरता हे मन मृत्यु लोक में, तब तो देवता मन तरसथे इहाँ आए बर। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। देवता मन तरसथे मानव तन ल पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मानव तन भगवान दे दे हे, त कम से कम कर्म ल बना के रखव। कइसे? परब में कम से कम नियम धरम ल जानव, तब ओतको नइ जाने आदमी ह। पसु ल गए गुजरे हे, नवरात्रि लगे, गणेश बच्चा होय, पितर पाक होय, हमला बॉयलर खाना हे। आदमी खाना अउ पीना में मर गे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पसु घलोक माथा टेकत हे। कम उपास निकले हे, सावन सम्मारी पशुपतिनाथ। कइसे? जब ले प्रदीप मिश्रा के शिव पुराण चलत हे, शंकर जी चर्चा राजा। हमर करवार साफ करे हो। अरे कथा बोलइया मन संभालो रे भइया, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कहीं। इतना दिया बरथे जी, पहिली शंकर जी के मंदिर में एको ठन दिया बर गे तब बड़े। वो पुजारी दिया बार दिस ते बार दिस। कइसे? नइ बारे तब वो ठीक हे, चल। अब अभी जब ले पशुपतिनाथ के पूजा चलत तब ले इतना दिया बरथे त मंदिर में जगह नइ हे दिया बारे बर। हाँ, वहाँ कुकुर मन मीटिंग हो गे हे, गांव के सब कुत्ता मन हे। चलो रे, आज शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। नहीं, नहीं। ते दिया बार के निकले त झपटिस गा, पिसान के दिया हे वो। कम से कम पशु ह घलोक माथा टेकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मनसे अतका गिर गुजरे हे, वो सम्मार जाने, मंगल जाने, कोई दिन ल नइ जाने। कम से कम 7 दिन में एको दिन ल त मानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको दिन तो तोर व्रत ल बने राख ददा, उही पुण्य हे, अउ उही में हमला तरना हे। त ओतको नहीं, कई झन मन तो अइसे हे कि रोज के रोज ओमन ला केवल मांस अउ दारू में मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन धारण करे हो तो कम से कम अच्छा चीज ल ग्रहण करव। कथा ओकरे बर बनथे, ये देवी देवता ल बइठारथन ते ओकरे बर बइठारथन कि कुछ आचरण हमर ऊपर झलके। कइसे? जोत ल जला दे, नव दुर्गा ल बइठार दे, 9 दिन ले दई दई का, 10वां दिन में तरिया म बोर दे। होगे का? अइसन बात नहीं हे रे भइया, हे नी? ओकर आचरण, हमर चरित्र चित्रण होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तब माता कृपा हमर ऊपर हो जाए, चरित्र चित्रण हो जाए, वो दुर्गा के आराधना करत हन तो ओकर सद्गुण हमर ऊपर झलके, तब दुर्गा पूजा करत हन ते सफल। तब जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। सब ताली बजाओ, नी बजही देवता चघही, मैं बता दे, मोला कर नी लागे। हाँ, सब ताली बजाना हे, जे नी बजही देवता चघहूं मैं। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। मेनका अप्सरा रहिथे हा, विश्वामित्र देख के मुग्ध हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई ये साधु घात सुंदर हे दाई। अइसे, अइसने मोला पति रूप में मिल जातिस त जीवन सुधर जातिस। देख, वो तपस्या बिगाड़े बर से अपने मोहा साधु ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वामित्र तपस्या में बइठे तेला जाके घेरी बेरी ओला छुए लग गे, प्रणाम करे लग गे। अब घेरी बेरी छुइस तब साधु के नेत्र खुल गे गा। देवलोक के अप्सरा हे ददा, अउ मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। वो तो इसने सुंदर हे। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करा, मरे के लइक हो गे तेमा। हाँ, जाना भी सिटी में जाना, आम मोट के रेंगत होही। खाना खा लिए कथे, नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दिल। नीचे देखो ना, अच्छा, मार्केट वार्केट जहू त। हाँ, यहाँ भांवर ल काट डारथे, हम देखेन तेला कहाथन। ई छोकरी हो छोकरा, ई भांवा फबही ते सबके। अब एला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल एला मुड़ दिस। अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो अइसे धनुष बनाथे। अले रंगाई तेने गई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे। का कथे हो? हैं? हाँ, लिपस्टिक का? हाँ, वइसे ऐंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने देखथों त कहि देथों, "घुदे ओ रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहा था मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, अब फब जाय ते का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। हे नी? अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। त फब जाय तेकर नाम मेकअप ददा, हे नी? ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए बाबा। इधर के मन छुट्टी, कई झन तो अइसे करे। अई भजस नहीं आ, तोला का करने दुखई आय था नहीं आय। उसने मत कराओ, ताली बजाओ, हे नी, ओकरे बर हे, जहाँ भी बइठो, कइसे करबो, छोटे जगह हे दाई ददा हो, जोन व्यवस्था बन पाइस, बिचारा मन बना दीन, जहाँ भी बइठ के श्रवण तो कराओ, भजन ल ताली ल बजाओ, ये पुण्य अब्बड़ मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाथ ऊपर सब ल ताली बजाना हे, मन आनंद हो जाय। भले छोटे प्रोग्राम सही लागथे, लेकिन एकर ले दुनिया में कोई बड़े प्रोग्राम नहीं। भगवान के नाम लेबे ते, तेकर ले कोनो बड़े प्रोग्राम हे का? कइसे? हाँ, अभी शिवरी नारायण में शहनाज अख्तर आ रहिस। शहनाज अख्तर भले मुसलमानिन हे, लेकिन भगवान के, हाँ, भजन कीर्तन गाथे, लेकिन एक ठन गलती कर पारिस ओ अभी। हाँ, गाना गात रहिसे, जेमन ला नाचना हे, तेमन स्टेज में चढ़ जाव कि अतका चढ़ दिन तो स्टेज ह टूट गे। उसनो का काम के तोर कलाकारी? अरे तो तोला बलाय हे गाय बर, त सबो झन ला चढ़ा देबे। अब सबो झन आय हो, अब स्टेज में चढ़ जाव कबो, त हमन कहाँ जाबो? भाई, वो कलाकार के अउ श्रोता के अलग पद हे। कइसे? श्रोता वजन रखथे, जमींदार हे वो। हमन चौकीदार हन, हमन टंगाय हन। फोसवा टंगाय रथे नी, हमन, हाँ, चौकीदार हन, तुमन जमींदार। वजन रथे ते तरी डहर जाथे, अउ फोसवा रथे ते ऊपर डहर जाथे। त शहनाज अख्तर ह, वो गरु मन ल ऊपर में चघाइस, तोर बबा के लागत हे वो पाटा सही। सबो पड़ पड़ ले टूट गे, अउ स्टेजे टूट गे, काला गाना गाही, अपन घर भागिस बिचारी। वो चेत गिस ओही कान पकड़ के, आज ले नी बलांव ददा कहि। शिवरी नारायण के बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, श्रोता वक्ता में अंतर हे भाई। श्रोता हजारों के कथा सुन के बइठे, तोर ले ज्यादा ज्ञानी हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो हजारों मति वाला हे, ते एक झन मति वाला ओकर संग सकबे, त श्रोता ल प्रणाम करना चाहिए। श्रोता हे ते भगवान के रूप हे, अउ ओला प्रणाम करके जे कथा आरंभ करथे, ओकरे कथा सफल होथे। अब मैं भोंगा चांदो कथे ते नी चले वो, वो दू चार दिन में ठप होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, तहू मन इधर के, अउ जे भजन नी करे ते भक्क ले देव। जा सुतबे इहाँ जगह नी पुराथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दागा, राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। अइसे करनी, एको कनी भगवान बर टांगो। दुर्गा माता ल देखा तुम, दुर्गा माता वह आठ ठन हाथ ल छतरा दे हे अइसे। दुर्गा माता जी हे, आठ आठ ठन ल अइसे, बेटी तुमन करम करो रे, फल दे बर मैं आए हूँ कहे। त कम से कम मांगे बर तो हाथ ल उठाव, बिना मांगे कोई चीज नी मिले। तब मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। हाँ, कहीं मांगना हे त मांग ले, बघवा आथे, बघवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। विश्वामित्र ल देख के मेनका प्रसन्न हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेनका अउ विश्वामित्र एक दूसरे ल देख के प्रसन्न हे। दोनों झन देखिन हे, मन में प्रेम हो गे दोनों में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, हे नी? हाँ, देवी, आप कोन हो? कथे, मैं देवलोक के अप्सरा हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता मोला भेजे रहिसे कि आपके तपस्या ल टोर देतिन कहिके, लेकिन नहीं, मैं आप ऊपर मुग्ध हो गे महाराज, आपके चरण के सेवा करना चाहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। विश्वामित्र अउ मेनका दोनों में प्रेम हो गे। हाँ, एक दूसरे ल जयमाला पहिरा दिन, गंधर्व विवाह हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गंधर्व विवाह करके कुटिया बनाए हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्ण कुटी बनाइन अउ ऊंचे निवास करे लगे कोन? मेनका अउ विश्वामित्र महाराज। अतक सुंदरी मेनका रहिस हे तो विश्वामित्र मुग्ध हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़ गे, गिरस्थ आरंभ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे पर्ण कुटिया में, हाँ, निवास करे हे, पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जुड़े हे। जंगल के कंद मूल फल ल खा के जीवन बितात, साधु मन पहिली उसने जीवन बिताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हो गे भगवान के त मेनका माता गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती रथे ना, ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। वो दिन भगवान के वरदान, नहीं तो ओकर ले ज्यादा गहना गुट्ठा तो ढेरही सुवासिन मन पहिर रथे। टिंग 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 करत रहे। घुच ना या, तोला देखबो, तोला देखबो, कहे। वो दुल्ही दूल्हा ल देखही वो दिन, दूसरा ल नहीं देखे, भगवान के वरदान। दूसरा वरदान माता मन गर्भवती रथे ते समय।